آپ نے محبتوں کے ساتھ انہیں سماعت کیا، آپ کا شکریہ۔ نعتیہ دور مکمل ہوا، اب ہمیں غزل کے دور کا آغاز کرنا ہے۔ غزل کے دور کی ایک شمع ہے جسے روشن کیا جانا ہے۔ اس کے لیے علاؤالدین بھائی مجھے نام دے رہے ہیں کہ یہ شمع کن کن حضرات کو روشن کرنی ہے۔ ٹھیک ہے، اب مت کر غزل کی شمع چودھری اقتدار حسین مدن بھائی اور جناب شباب علی اور شفو بھائی روشن کریں گے۔ میں گزارش کرتا ہوں کہ وہ آج کی اس غزل کے دور کی شمع کو روشن کریں تاکہ مشاعرے کے غزل کے دور کا آغاز کیا جا سکے۔ کوئی بات نہیں، اگلی بار سے ہم اس بات کا خیال رکھیں گے، ان 3 لوگوں کو شمع روشن کرنے کے لیے بلایا جائے گا، ان میں ایک سگریٹ پینے والا ضرور رکھیں گے تاکہ کام آسانی سے ہو جائے۔ سندر بھائی میں سمجھ رہا ہوں، ہوا چل رہی ہے، چلیے کوئی بات نہیں، اب ختم ہو گئی، ٹھیک ہے، بہت شکریہ۔ اب غزل کے دور کا آغاز کرنا ہے۔ آپ لوگ تیار ہیں غزل کے دور کے لیے؟ دیکھیے اصل میں ہو کیا رہا ہے، اتنی ساری آوازیں ہیں، ان آوازوں کی بھیڑ میں آپ کی آواز ہم تک صحیح نہیں آ پاتی ہے۔ بہت ساری پنکھوں کی، کولروں کی اور ادھر سے جھولے پہ خوش ہونے والے لوگوں کی وہ تمام آوازوں کے بیچ، تو آپ کو ذرا سا ہمارا ساتھ دینا پڑے گا تاکہ ہم آپ کی بہتر خدمت کر پائیں۔ غزل کے دور کا آغاز کرنا ہے۔ اجالی کے لوگوں کا میں نظر کروں یہ 4 مصرے۔ تمہارے شہر کا موسم بڑا سہانا لگے، میں ایک شام چرا دوں اگر برا نہ لگے، تمہارے بس میں اگر ہو تو بھول جاؤ مجھے، تمہیں بلانے میں شاید مجھے زمانہ لگے۔ غزل کے دور کا آغاز ہونا ہے۔ ہم یہاں سے اس ڈائٹ سے یہ اعلان کر رہے ہیں کہ حسین شام ہے کیا جگمگا رہی ہے غزل، غزل کے چاہنے والوں بلا رہی ہے غزل۔ غزل جس میں محبوب سے ملنے بچھڑنے کے واقعات کا ذکر ہوتا ہے، غزل جس میں گھر آنگن کے مسائل پر بات کی جاتی ہے، غزل جو سیاست کی ناہموائیوں کا ذکر کرتی ہے، غزل جو سیاست کی طرف فرمائیوں کو اپنے اندر سمیٹ لیتی ہے، غزل جو دل کی حکایتوں سے دلی کی شکایتوں تک کا سفر طے کرتی ہے، یہ سارا کام ہمیں کرنا ہے۔ لیکن یہ کے بعد دیگرے شورا کرام سے ملاقات کراتے ہوئے ایک بات کہنا چاہتا ہوں، اس مشاعرے میں 4 مصرے آپ کو نظر کرتا ہوں۔ غزل کے دور کے آغاز میں ان 4 مصروں کا استقبال اگر آپ نے کر لیا تو مجھے لگے گا کہ آپ نے یہاں آ کر یقینی طور پر اس مشاعرے پر احسان کیا ہے۔ حضرات گرامی آپ دیکھ رہے ہیں چودھری مجاہد حسین صاحب ایڈوکیٹ ہمارے مشاعرے کے صدر ہیں، وہیں مہمان خصوصی کے طور پر شری گنگی پیٹھادیشور شری آچاریہ پردوت کرشنم جی ہمارے بیچ میں ہماری رہبری اور سرپرستی کرنے کے لیے موجود ہیں۔ ان دونوں شخصیات کو میں غور سے دیکھ رہا ہوں، چودھری اقتدار حسین صاحب کو کوٹن بھائی، حکیم چمن صاحب کے تمام چہرے میرے سامنے ہیں۔ میں ان سب کو دیکھتے ہوئے ایک بات کہنا چاہتا ہوں اور وہی اس مشاعرے کا مشن اور مقصد ہے، اور وہ مقصد یہ ہے کہ روشنی کا کچھ نہ کچھ امکان ہونا چاہیے، بند کمرے میں بھی روشن دان ہونا چاہیے۔ ہندو مسلم آپ کے ماتھے پہ چاہے جو بھی ہو، آپ کے سینے
सीने में हिंदुस्तान होना चाहिए। हिंदू मुस्लिम आपके माथे पे चाहे सोनी हो, आपके सीने में हिंदुस्तान होना चाहिए। बहुत शुक्रिया आपका। गजल के पहले शायर का इस्तकबाल करें। शहर तालीम अलीगढ़ से हमारे बीच में तशरीफ लाए हैं जनाब मोहम्मद सुभान अलीगढ़ी। मैं उन्हें गुजारिश करता हूँ कि गजल के पहले शायर के तौर पर तशरीफ लाएं और अपनी गजल से आज के मुशायरे के सफर का आगाज करें। जनाब सुभान अलीगढ़ी माए। बहुत शुक्रिया जनाब। उसके दामन पे गिरा कर आंसू, उसके दामन पे गिरा कर आंसू कमाल कर दिया, और जिसका वो ख्याल था उसका कायल कर दिया। उसके दामन पर गिरा कर आंसू कमाल कर दिया, और जिसका कायल था वो उसका ख्याल कर दिया। और उसके आंखों पे लगे काजल का कमाल ये था, और उसके आंखों पे लगे काजल का कमाल ये था कि मेरा कहीं और देखना मुहाल कर दिया। मेरा कहीं और देखना मुहाल कर दिया। और जो गजल के संदेशात पेश करता हूँ, मुझे पढ़ दिया और मैं आपसे गुजारिश कर रहा हूँ। गजल का पहला शायर है। पहले शायर को सुनने के आदाब ये है कि उसमें आप फायदात के चक्कर में ना पड़े, शायरी के बैलेंस को ना देखें, सिर्फ ये देखें कि किस हौसले के साथ शायर ने आपकी खिदमत में आकर शेर पढ़ने का हौसला किया है। एक बार पहले शायर की तालियां बजाकर इस्तकबाल कर दीजिए ताकि उनका हौसला बढ़ जाए। और ये अपना कलाम ये एक सफर मेरा तन्हा गुजारा हुआ है, एक सफर मेरा तन्हा गुजारा हुआ है। मैंने जब से मोहब्बत को अपना बनाया, यूं ही दिन ढले रात हो जाती है, यूं ही दिन ढले रात हो जाती है। और जब से मैंने सहरा से दिल लगाया हुआ है, अब तो वक्त बैठे बैठे बीत जाता है, अब तो वक्त बैठे बैठे बीत जाता है। यूं ही नहीं मैंने सहरा से दिल लगाया हुआ है। और कैसे लिखूं साहिल की रेत पर तेरा नाम, और कैसे लिखूं साहिल की रेत पर तेरा नाम। आज समुद्र में तूफान आया हुआ है, आज समुद्र में तूफान आया हुआ है। हर शायर मेरे जान से वाकिफ है, हर शायर मेरे जान से वाकिफ है, इसलिए शायरों को जान से बहलाया हुआ है, इसलिए शायरों को जान से बहलाया हुआ है। मैंने लाखों सितारों को ये बताया हुआ है, मैंने लाखों सितारों को ये बताया हुआ है। ऐसे ही नहीं मैंने अपना प्यार जताया हुआ है, ऐसे ही नहीं मैंने अपना प्यार जताया हुआ है। एक और गजल मैं आपके सामने पेश करना चाहता हूं। एक मतलब एक शेर और उसकी आंखों में जागने से क्या होगा, उसकी आंखों में जागने से क्या होगा। देर रात चांद को देखने से क्या होगा, देर रात चांद को देखने से क्या होगा। और जलाते रहे सिगरेट उसके इंतजार में हम, और जलाते रहे सिगरेट उसके इंतजार में हम। अब उसकी तस्वीर जलाने से क्या होगा, अब उसकी तस्वीर जलाने से क्या होगा। साथियों, ये थे सुभान अलीगढ़ी जो आपकी खिदमत में अपना कलाम पढ़ रहे थे। मैं सुभान साहब को बताना चाहता हूँ, ये मेरे छोटे भाई की तरह है। सुभान साहब को अल्लाह ने वो सब कुछ दिया है जो एक शायर के लिए जरूरी है, यानी एक खूबसूरत पर्सनैलिटी, बेहतरीन चेहरा, अच्छी और रौबदार आवाज। बस एक उस्ताद की कमी है, एक अच्छे से उस्ताद का इंतजाम कर लें तो आगे आने वाले वक्त में ये कुछ और अच्छा और बेहतर काम कर पाएंगे। हमारी जिम्मेदारी हम ताली बजा के एक बार इनका हौसला बढ़ा दें ताकि काम बहुत अच्छा सा हो जाए। मैं चाहता ये हूँ कि पहले शायद तो आपने सुन लिया, बहुत अच्छा हो गया, सफर शुरू हो गया। अब जरा सा आपके अंदर हलचलें पैदा करने के लिए मेरे पास एक इंजेक्शन है, उसका इस्तेमाल करना। मुशायरे के शुरू में ही ये कहते हुए कि लड़कियों के तुम अजब होते हैं सुख उनसे अजीब,
हंस रही है और काजल भीगता है साथ साथ। औरत को समझता था हवस का जो खिलौना, उस शख्स को दामाद भी वैसा ही मिला है। अगर मुझे कहने दें तो मैं शेर ये भी सुनाना चाहता हूं कि मैं सच कहूंगी मगर फिर भी हार जाऊंगी, वो झूठ बोलेगा और लाजवाब कर देगा। तो आइए एक औरत की कशमकश इसे शायरी बनते हुए देखते हैं और मुलाकात करते हैं मोहतरमा शाइस्ता सना से। रोहिलखंड के एक अदबी और तहजीबी शहर पहेड़ी से उनका ताल्लुक है। मैं चाहता हूं कि वो तशरीफ लाएं और अपने खूबसूरत कलाम से नवाजें। एक मेमेंटो है, शंभू भाई और चौधरी इकबाल हुसैन साहब शाइस्ता सना साहिबा को ये मेमेंटो पेश करेंगे। मेमेंटो रखने के बाद शाइस्ता सना अपना कलाम सुनाएंगे।